डबल प्राइस देखो आसीगला अंबुआ डिजाइन देखो डाला आचल आ बॉडी देखो केते बढ़िया लागो अंबुआ डिजाइन भी पाटली पाट देखो 4500 एटा भी देखो 4500 देखो केड़े बॉडी डिजाइन जेटा 20-25 हजार फुल टिश्यू हाफ टिश्यू देखो अंबुआ पाटर भी पाटली डिजाइन अपन पाई जाउछन एटा भी मिक्स पाट बहुत ही सुंदर एटा भी गोटे किस्म पाट साड़ी देखो केते बढ़िया कॉटन टिश्यू बहुत डिमांड अछि बियाह पर्पस के बहुत डिमांड लागसे आ येलो कलर पर देखो पूजा पाट भी देखो बहुत चल बाटा सावित्री व्रत एक्सक्लूसिव कलेक्शन एटा देखो आचल 4200 मात्र 4200 टका देखो केते बढ़िया कलर अछि देखो 4200 टका देखो है साड़िया लेकिन तार टिके कलर अलगा अछि कलर कॉम्बिनेशन अलगा अछि बाकी एग्जैक्टली साड़िया इतार बहुत कलर आसबा एटा आचल उत्कल लक्ष्मी साड़ी 16000 टका पड़ा प्योर पाटर अच्छे नानी भी जेनटा पिनियन प्योर पाटर ऊपर अच्छे बहुत ही बढ़िया लागबा सुंदर लागबा देखो 16000 टका पिनला पर देखो नानी पिनियन किछिन प्रकार लागबा ई साड़ी रो भी डिमांड एतिया बाजी त स्टॉक भी पूरे ना देखो जेन माने भी नेबाले चाहू टे जल्दी बुकिंग करबे एटा उटे कम रेंज रे अच्छे एटा भी पंचम पल्ली 10500 मात्र 10500 टका देखो पंचम पल्ली रो हाफ पीस कलर देखो केते सुंदर दिचे केते बढ़िया दिचे साड़ी एटा भी बहुत डिमांडिंग साड़ी आ बहुत लोग पचौतले भी बहुत दिन लाना पंचम पल्ली देखो आज आपन पल्ली स्पेशल लिखा होजे जेतु सावित्री व्रत आके होचे आपन एटा उटे एक्सक्लूसिव अच्छे रूपचक्र साड़ी देखो हाफ टिश्यू अच्छे धड़ी आंचल देखो खुजू तुबे कलेक्शन खुजी आसबे कहीं ना पन सांची में रैंडम आपन पाई कलेक्शन देखो एटा लगला आंचल आ बॉडी देखो रूपचक्र साड़ी रूपचक्र देखो किछिन प्रकार स्पेशल सावित्री व्रत स्पेशल एटा देखो तार ब्लाउज पीस वर्क आसबा एटा प्राइस टका कहले कि सबको जोहार और फिर से स्वागत है रमंडा विलेज रो आ गुटे नुवा वीडियो क्या वर्तमान फिर क्या पहुंच गेलिन सांची में हैंडलूम के एक्सक्लूसिव कलेक्शन देखाबा लगी आ तांको तो जानथिबे पाटो साड़ी जो स्पेशलिस्ट क्वालिटी का कर बेला अपन देखि कर जानथिबे आ अगर वीडियो माने भी देखिथिबे केते बढ़िया बढ़िया पाटो साड़ी कलेक्शन ताकर दुकान में देखबा लगी मिलसी हेले सावित्री व्रत स्पेशल जेतु आके आसु सावित्री व्रत आसु संबलपुर साड़ी गिनबा लगी अपन बहुत पसंद करछन ताकर जेंता पाटो साड़ी मिलसी कॉटन साड़ी भी हेंता मिलसी जेन कलेक्शन खुजबे ताकर गुटे दुकान में पाई जेबे बहुत बड़ दुकान है अपन माने जदी आसी ताकर दुकान के नेबे बेले भी बहुत बढ़िया बढ़िया कलेक्शन पाबे आ हेले जेन ऑनलाइन मंगाबे चाहछन ऑनलाइन भी बेस्ट कलेक्शन मिलु छे तो केनता साड़ी होचे केते प्राइस रे मिलु से राख के देखमा तो वीडियो के बिना काटी कर अंत कर देखुन बहुत क्वालिटी वाला यूनिक डिजाइन संबलपुर साड़ी देखमा खास सांची में हैंडलूम संबलपुर रो पाटो साड़ी रो कलेक्शन देखुन ताको दुकान के आबेले किछिंदा प्रकार कलेक्शन देखुन बहुत बढ़िया बढ़िया कलेक्शन देखुन पाटो साड़ी रो देखुन ह्यूज स्टॉक यार देखुन सब बाहर करा हो जे यानी सब साड़ी वीडियो रे देखमा तो जाओ ताको पैजामा तो नानी फेर का स्वागत जोहार जय मां समले आपन दुकान रो ना दुकान रो एड्रेस फेर कह दो हमर दुकान रो ना होचे सांची में हैंडलूम आ इटा अच्छे संबलपुर रो सल्लाकानी छक सेंट जॉन स्कूल रो सामना गली देखुन जेन माने आसु छन जदी नाइ पाइबार बेले हमर नंबर रे कांटेक्ट जेन व्हाट्सएप नंबर दिया जे 8908287688 नंबर के आप व्हाट्सएप रे हाई मैसेज पठेला आपन ऑटो लोकेशन पहुंचीबा आपन गूगल रे डायरेक्शन सेट करके गूगल मैप रे आपन डायरेक्शन सेट करके ताको दुकान के भी आसी पारबे आ जदी भी गूगल मैप रे सर्च करबे बेले भी सांची में हैंडलूम रो ताको दुकान बाहर दबा जदी भी फिर भी गूगल मैप रो भी जदी सहारा नै न आपन जदी फोन करबे बेले आपन को डायरेक्शन दे दियाबा केनते आसबे का आसबे आपन को पूरा रास्ता बते दियाबा एटा जेन माने आसबे जेन ऑनलाइन मंगाले भी पठौ जन किने हां ऑनलाइन जेन माने पठौ जन ऑनलाइन बहुते आसु छे बहुते पार्सल भी आसी ताको दुकान पार्सल जाउ छे तार प्रोसेस ता हला प्रोसेस जेन साड़ीटा पसंद लाबा आपन को से साड़ी स्क्रीनशॉट करबे ऊपर जे नंबर दिया जे से नंबर रे स्क्रीनशॉट पठै के एड्रेस पेमेंट देके आपन माने ऑनलाइन भी मगे पाबे 3 4 दिन भीतर पूछिबा संबलपुरी साड़ी होचे एटा वन पीस थिसे आ बनबा लागि फिर हफ्ते केन साड़ी लागसी तो केनडा 15 दिन लागसी तो केनडा मासे लागसी हेति लई टिके वेट करबे से बहुत जन मन दुख करसन के हमको नाही मिलला कहि करी लेकिन देखो आपन आ गुटे भी कहबा लागि चाहमी जे संबलपुरी हमर माने मिक्स टा 3000 नु स्टार्ट ही जाउ छे आ प्योर टा 10000 नु स्टार्ट हो 10000 नु बहुत जन भाबसन के खाली माने हेवी अमाउंट रो देखासन बोली करी नै से बाकी सबु वैरायटी सबु रेंज रो अछि सेटा प्रत्येक वीडियो अलग अलग रेंज देखा हो सब के आसले सेटा देखि पारबे आ हमर जेंटा एक्सक्लूसिव थिसी हमें नवा डिजाइन सेटा देखावाले चेष्टा करा है तो आज के सावित्री व्रत जेहेतु स्पेशल आके हो जे आज के केन वैरायटी देखमा टिश्यू आज का देखमा पंचम पल्ली देखमा पाटो साड़ी देखमा कॉटन साड़ी सब प्रकार कलेक्शन देखमा कॉटन टिश्यू देखमा प्योर पाटो देखमा फुल टिश्यू देखमा हाफ टिश्यू देखमा सब प्रकार कलेक्शन किछ देखमा मगर तो पहला केन कलेक्शन देखमा पहला कॉटन टिश्यू देखमा कॉटन टिश्यू आरंभ कर माने देखो केते बढ़िया देखो कॉटन टिश्यू एटा भी गोटे किस्म पाटो साड़ी देखुन केते बढ़िया एटा कॉटन टिश्यू बहुत डिमांड अछि बियाह पर्पस के बहुत डिमांड लागसे आ येलो कलर ऊपर अछि देखुन पूजा पाठ रे भी देखुन बहुत चल बाटा सावित्री व्रत एक्सक्लूसिव कलेक्शन एटा देखुन आचल 4200 मात्र 4200 टका देखुन केते बढ़िया कलर रो अछि देखुन 4200 टका देखुन कॉटन टिश्यू एक्सक्लूसिव कलेक्शन तार पर देखमा एटा भी कॉटन टिश्यू रो कलेक्शन है हां एटा तार कलर भी अलगा अछि डिजाइन भी अलगा अछि एटा फुल टिश्यू रे अछि फुल टिश्यू रे अछि देखुन एटा कॉटन टिश्यू रे अछि आ एटा देखुन फुल टिश्यू
4500 এটা দেখুন আঁচল আর বডিটা দেখমা এটা দেখুন মাত্র 4500 টাকা দেখুন কেতে বঢ়িয়া ফুল টিস্যু কালেকশন আপন মানে পাই যাবে এক্সক্লুসিভ আপন দেখুন যেটা সাঞ্চি মেরে হ্যান্ডলুম রো তারপর দেখমা এটা হোয়াইট কালার রে দেখমা এটা কটন টিস্যু কেতেটা আসবা কটন পাটক মানে ফুল টিস্যু কেতেটা আসবা কেতেটা আসবা এক্সক্লুসিভ যেটা পূজার কালেকশন দেখুন বহুত আর নেতা মন্ত্রী মানে বি কালেকশন এর পিনছেন দেখবে বহুত সারা এটা 4200 4200 টাকা দেখুন সেলিব্রিটি চয়েস নেতা মন্ত্রী মানকর চয়েস 4200 টাকা দেখুন আপন নি পারবে আপন মানে এটা আসবা 4500 4500 এটা দেখুন আঁচল আর তার বডি দেখুন 4500 টাকা দেখুন এতে বড়িয়া কালেকশন দেখুন কটন টিস্যু এটা ফুল টিস্যু এটা ফুল টিস্যু দেখুন ফুল টিস্যু কালেকশন আপন মানে নি পারবে তারপর দেখমা এটা ଗୋଟେ বড়িয়া কালেকশন আছে কালার কম্বিনেশন নোয়া আছে 4200 4200 টাকা দেখুন কেতে বড়িয়া কালার কম্বিনেশন কেতে সুন্দর দিচ্ছে কালেকশনটা কপার কালার রে আছে আঁচল আর বর্ডার বহুত সুন্দর লাগুছে বটল গ্রিন আছে তার বডিটা দেখুন 4200 টাকা দেখুন কেতে বড়িয়া শাড়ি মানে আপন মানে পাই পারবে এক্সক্লুসিভ সাঞ্চি মের হ্যান্ডলুম রু তারপর দেখমা এটা দেখুন এটা সে চেসপটি টাইপের ডিজাইন আছে ক্রস ডিজাইন আছে এটা ফুল টিস্যু রে আছে এটা ফুল টিস্যু আছে এটা আঁচল তার ব্লাউজ পিস দেখলে লাইনিং রয়েছে আর বডি দেখুন ফুল টিস্যু আছে এটা 5000 পড়ো 5000 টাকা দেখুন আপন পাই যাবে বহুত সুন্দর লাগে দেখুন ফুল টিস্যু উপরে আছে দেখুন বহুত সুন্দর লাগে কালেকশন আপন মানে নি পারবে এক্সক্লুসিভ সাঞ্চি মের হ্যান্ডলুম রু এটা দেখমা বাপ্তা আছে এটা দেখুন বাপ্তার কালেকশন দেখুন স্টার্ট হইগলা আর বাপ্তার भी বহুত ডিমান্ড এটা হচ্ছে আঁচল আর তাজমহল প্যাটার্ন রে আছে তাজমহল প্যাটার্ন আছে বহুত সুন্দর লাগে বহুত কোয়ালিটি লাগুছে দেখুন তাজমহল প্যাটার্ন আছে বাপ্তা 6200 টাকা দেখুন যেন মানে বিনা বালে চাওছন বহুত সুন্দর আছে কালেকশনটা আপন মানে নি পারবে সাঞ্চি মের হ্যান্ডলুম রু এটার भी কলার কম্বিনেশন বঢ়িয়া আছে এটা দেখুন বুটি কামিলা এটা দেখুন এই সফটটা টাইপের পোসাপালি ডিজাইন আছে এটা আঁচল আর তার বডি দেখুন বহুত বঢ়িয়া লাগুছে আর ধড়ি আঁচল 6200 কেতে কইলে 6200 টাকা দেখুন বহুত বঢ়িয়া রামা গ্রিন কালার ধড়ি আঁচল আর কেতে সুন্দর দিচ্ছে দেখুন তারপরে দেখুন ইয়েলো কালার আর কফি কালার ধড়ি আঁচল কেতে সুন্দর দিচ্ছে কালেকশনটা দেখুন আপনারা নি পারবে সাঞ্চি মের হ্যান্ডলুম অনলাইন অফলাইন দুই মাধ্যমে দেখুন আপনাদের সুবিধা যেটা হচ্ছে সেই সুবিধার এটা পাট বাপ্তা কালেকশন আচ্ছা দেখুন কেতে হেভি কাম হইছে এটা 7000 টাকা পড়বে এটা দেখুন 7000 টাকারে আপন মানে নেই পারবে কেতে সুন্দর লাগে দেখুন জিনিয়ান শাড়ি পছন্দ লাগে দেখুন আপন মগুন আও ভিডিওর আরম্ভ নহি নানি কহিতিলে গোটে গোটে শাড়ি বুনবা লাগি 7 দিন 8 দিন নেকরি মাসে জাগে লাগুছি গোটে গোটে শাড়ি আর সেতিলে বলি কহা যে যেন শাড়ি পছন্দ লাগলা সাঙ্গে সাঙ্গে বুকিং করবে বেলা পাই পারবে না তো फिर मासे डेढ़ मास अटले आपन फेवरेट कलेक्शन माने मिलवा এটা মাছা বুটি রে আছে আচ্ছা দেখুন মাছা বুটি রে আছে আর বডি রে भी মাছা বুটি কাম আছে 6500 টাকা দেখুন কেতে সুন্দর লাগছে এই কালেকশন সাঞ্চি মের হ্যান্ডলুম নো আপন নি পারবে বহুত সুন্দর লাগে দেখুন 6500 টাকা তারপর দেখমা কলার মানে সব বঢ়িয়া আছে এটা भी বহুত বঢ়িয়া কলার আছে কলার কম্বিনেশন 6200 টাকা দেখুন কেতে বঢ়িয়া কলার কম্বিনেশন রয়েছে তার আঁচলটা দেখুন মাছ আঁচল আছে এটা হচ্ছে বডিটা তাজমহল প্যাটার্ন রে আছে 6200 টাকা দেখুন আপনি নেই পারবে বহুত সুন্দর বহুত বঢ়িয়া বঢ়িয়া বেস্ট কালেকশন এটা তো বাপ্তা পাটা কালেকশন চললা তারপরে কিন কালেকশন দেখমা এবে দেখমা মিক্স পাটা কালেকশন নে মিক্স পাটার কালেকশন আরম্ভ হলা দেখুন কেতে বঢ়িয়া টেরাকোটা ডিজাইন রয়েছে কেতে বঢ়িয়া সুন্দর লাগুছে মিক্স পাটার দেখুন নয়া ডিজাইন আছে পুরা পিওর পাটা বলবে যেটা দিছু যে আঁচল এটা হচ্ছে আঁচল আর তার বডিটা পুরা বডি দেখুন মিক্স পাটা বাগির আছে পুরা পিওর পাটা বাগি ডিজাইন আছে পিওর পাটা বাগি দিছু যে শাইনিং বাউছে কইলে কি জানবে হাত কি বঢ়িয়া লাগুছে 9800 টাকা দেখুন পুরা সস্তা भी रेट भी बहुत सस्ता আছে 9800 দেখুন পিওর পাটা বঢ়িয়া লাগুতবা মিক্স পাটা তারপরে সফটটা ডিজাইন এটা দেখমা উৎকল এটা দেখুন উৎকল লক্ষ্মী এটা দেখুন আঁচল মুই যেনটা পিন্ধিছে তার মিক্স পাটা নানি যেন পিন্ধিন সেটা পিওর পাটা উৎকল লক্ষ্মীর এটা হচ্ছে মিক্স দেখুন लेकिन
कहला कि जानबे ना तो बिल्कुल जानि ना पर हंता दिसु जी 9700 9700 देखुन पिनला पर नानी जन पिनियन देखुन किछि इंदा प्रकार लागबा आ साड़ी रे डिमांड आबा जे प्योर रे व्हाइटनेस रहबा आ मिक्स रे ग्रे ही जबा सबटा डिजाइन मिक्स रे देखुन ग्रे ही जबा आ नानी जन साड़ी पिनु छन जेन हफ्ता रे वीडियो बनौ जन से साड़ी एतकी वायरल हो जे आतकी स्टॉक ऑर्डर आउ जे पूरे भी ना परबा गला हफ्ता भी गुटे इंदा साड़ी पिनितले कॉटन ऊपर सेतिर भी ऑर्डर यहानी तक भी आउ जे दे आउ जे एटा मिक्स रे देखले कलेक्शन अफोर्डेबल रहबा एटा ताजमहल पैटर्न रे देखमा तार पर देखमा ताजमहल पैटर्न रे एटा होचे आंचल आंचल भी प्योर अछि प्योर अछि प्योर पाटर जे ना आंचल अछि प्योर पाटर आंचल दी छै आंचल अछि आ एटा होचे बॉडीटा बॉडी देखो बहुत ही सुंदर लागै ऑरेंज कलर रे अछि 9800 टंका बहुत ही सुंदर लागै एटा देखमा मेहंदी ग्रीन रे अछि मेहंदी कलर रे अछि देखुन शाइनिंग भी बढ़िया होचे एडा देखो आंचल 8500 टका पड़ो मात्र 8500 टका देखुन मिक्स पाटर कलेक्शन बहुत ही सुंदर सुंदर कलेक्शन सावित्री व्रतर कलेक्शन बेस्ट टू बेस्ट कलेक्शन आज देखा होचे आपण को जेंटा पसंद लाउजे आपण ऑनलाइन ऑफलाइन दुई माध्यम रे घिनी पारबे तार पर देखुन एडा गुटे देखुन एटा भी देखमा जिगजैग पैटर्न रे देखुन इंडाटा माने पैटर्न माने सेलिब्रिटी माने बहुत पसंद करसन देखुन जिगजैग 8300 रेट भी देखो सस्ता 8300 टका मात्र अछि बहुत ही सुंदर कलेक्शन बहुत ही बढ़िया कलेक्शन आपण माने नै पारबे तार पर देखमा एटा देखमा शाइनिंग कलर टे अछि पर्पल कलर रे एटा भी 8000 टका पड़ो 8000 टका पड़ो देखो केते बढ़िया कलेक्शन एटा होचे आंचल आ एटा होचे बॉडी देखो पूरा बॉडी रा पर्पल लाइट पर्पल ले अछि सुंदर दिचे कलेक्शन तार पर आसला देखुन बहुत लोगों पसंद थी धड़ी रे सफ्टा डिजाइन पाट धड़ी रे अच्छे देखुन मिक्स पाटा इला देखुन आंचल आ बॉटल ग्रीन रे अच्छे बॉटल ग्रीन रे धड़ी सफ्टाटा ट्रैक कम आसी देखुन आ एटा देखुन प्लेन पाटा रे धड़ी सफ्टा डिजाइन आसी देखुन एटा बॉडी रे बांधो काम थिलाटा देखुन धड़ी सफ्टा डिजाइन अछि दाम ता कते कहले 9500 टका देखुन आप स्क्रीनशॉट करियो ऑनलाइन ऑर्डर भी करि पारबे जे नंबर दिया हिजे आ जल्दी ऑर्डर करबे स्टॉक काइंडली रे तांकर दुकान रे वीडियो छाड़ला कि आउट ऑफ स्टॉक येसी प्राइस सब साड़ी एटा देखमा छोट प्रिंट रे अछि टेराकोटा रे एटा देखुन 7800 आ बॉडी देखुन टेराकोटा प्रिंट रे अछि 7800 टका मात्र तार पर देखमा एटा होचे चौड़ा धड़ी रे अछि एटा होचे आंचल आ तार बॉडी देखुन 9000 टका देखुन आप नहीं पारबे एटा देखमा प्योर हाफ टिश्यू रे आसी एटा 10000 टका पड़बा एटा देखुन आंचल आ बॉडी देखुन 10000 टका पड़बा पूरा प्योर बाई टिश्यू प्योर बाई टिश्यू लेकिन पूरा देखुन मिक्स पाटा कहबी ना पर एबे देखमा पाटली डिजाइन कम रेंज रे एटा भी बहुत मांगु दो सावित्री स्पेशल 4000 रे भी हमर पाटली डिजाइन आसी एटा पड़बा 4500 टका लेकिन ताकम 4000 नो आरंभ हो जासी आ एटा सब बड़ डिजाइन एटा बड़ डिजाइन पाटली डिजाइन देखो नी कलेक्शन में होचे 4500 टका एटा पाटली डिजाइन पाटा साड़ी काले बेले आ एटा प्योर प्योर पाटो रो डिजाइन कराई सब आसी बा देखो डिजाइन माने प्योर पाटो रो इथरे अछि ए देखो 4500 टका सब नुआ डिजाइन देखो सावित्री व्रतर कलेक्शन सब आसी जे देखो 4500 टका देखो पाटली पाटो एटा देखो केते बढ़िया कलर कॉफी कलर रे अछि आंचल अछि डिजाइन माने सब हेवी डिजाइन आसो डिजाइन में सब हेवी आसीबा 4500 टका देखो कोणार्क डिजाइन रे अछि कोणार्क डिजाइन रे देखो पाटली पाटो रे मुश्किल है कोणार्क डिजाइन भी तक दुकान में मिली जाउछे पाटली पाटो रे ए तार बॉडी रे देखो तार कोचा डिजाइन सब पाटली पाटो एंता ही रहसी आ तक दुकान के भी आसबे ऑनलाइन भी मगे परबे एटा आसबा 4000 टका जीना वाला जीना पाट मॉडल रो देखो एटा 4000 बेले नहीं नै रे जो कहले नहीं बाकी सब 4.5 खाली जीना रटा 4000 टका मुई चमकी पडु जे कहले बेले एतकी सस्ता रे एंता जीना पाट रो जे मिल जे बेले एतले कंफर्म हेबा ले पजे डिजाइन ता छोट अछि देखो नेति लेवल देखो आपण माने भी देखो जेंटा पसंद लागे आ एटा बहुत ही बढ़िया बुना हिची 4.5 वाला 4.5 वाला देखो बहुत बढ़िया बुना हिची नीट एंड क्लीन अछि जेन माने नै छन जानि पारबे आ कमेंट एटा हमर सेल अछि एटा 4500 पड़ो
ताकर एटा टॉप सेलिंग साड़ी भितर गुटे एटा सब ले प्राय पाटली डिजाइन रो जे आले भी खणे दिखन नेसन नहीं नेसन आ अपन मानकु वीडियो माध्यम रे भी देखा इ नर्तकी पैटर्न भी बहुत पसंद करसन। एटा भी पाटली है। हां एटा भी पाटली अछि। केते बढ़िया डिजाइन माने देखो पाटली रे आसी जाउ छे। एटा होचे आंचल 4500 आ बॉडी देखो 4500 टका देखो बहुत ही सुंदर लागु देखो पाटली डिजाइन देखो नर्तकी पैटर्न अछि आ केते बढ़िया कलर सब फ्रेश और न्यू न्यू डिजाइन सावित्री व्रत स्पेशल आरे देखो अंबुआ डिजाइन देखो बहुत लोग कमेंट रे पूछले देले देखो अफोर्डेबल प्राइस रे देखो आसी गला अंबुआ डिजाइन देखो डाला आचल आ बॉडी देखो केते बढ़िया लागु अंबुआ डिजाइन रो भी पाटली पाट देखो निता 4500 एटा भी देखो 4500 रे देखो केड़े बॉडी डिजाइन जेना तार में 20-25,000 टका फुल टिश्यू हाफ टिश्यू रे आसी देखो अंबुआ पाट रो भी पाटली डिजाइन अपन माने पाई जाउ एटा भी मिक्स पाट है बहुत ही सुंदर लागु कलेक्शन ता तापर देखमा एटा देखो ना आचल आ बॉडी देखो एटा भी बहुत बढ़िया बांध काम है 4000 टका देखो चक्र आ प्रभार डिजाइन अछि तले देखो गमला रो डिजाइन अछि अपन माने देखु छन सांची मेरे हैंडलूम रो एक्सक्लूसिव आंचल आता बॉडी देखो बहुत ही सुंदर लागु जेटा भी 4000 एटा भी देखो 4000 टका आ जेने साड़ी अपन मानकु भल से देखाना हेबा जदी अपन जदी ऑनलाइन गिनबा ले चाहो जन अपन पूरा फोटो मांगबे स्क्रीनशॉट पठे गेले अपन पूरा फोटो देखाबा और वीडियो कॉल रे भी देखोन बेले भी अपन को सुविधा दे दे एटा भी 4000 टका देखुन बहुत ही बढ़िया लागु जे एटा भी प्योर पाटर डिजाइन अछि। प्योर पाटर डिजाइन आसी देखुन छोट छोट प्रिंट ऊपर देखुन आचल आतार बॉडी देखो छोट छोट प्रिंट ऊपर देखुन प्योर पाटर डिजाइन घर डिजाइन আছে टेराकोटा डिजाइन আছে एटा दाम केते कहले 4000 टका बहुत ही सुंदर लागु आपण माने नै पारबे देखुन सांची मेर हैंडलूम रो तापर देखमा पंचमपल्ली पाट इतार भी बहुत माने कमेंट आइसला इटा नै देखाबार कहि जे एक्सक्लूसिव जिंदा আছে पंचमपल्ली रे भी इटा टिश्यू बॉर्डर আছে 12800 एबा एटा देखुन 12800 टका देखुन पंचमपल्ली एटा हाफ टिश्यू रे আছে नै हां हाफ टिश्यू रे আছে एटा होचे आंचल 12800 मात्र 12800 टका देखुन पंचमपल्ली पाट साड़ी 12800 टका रे हाफ टिश्यू आ जेन माने भी नेबा ले चाहो जदी पूरा खुली ना देखाबा अपन माने पूरा फोटो वाले भी वीडियो रे हमें अनमा कम रेंज रे पंचमपल्ली आउ हेटा खाली प्योर पाट रे रहबा ए देखुन केते बढ़िया लागु जे एटा भी पंचमपल्ली रो एटा हो जे आंचल 12600 सब कलर माने यूनिक रहबा कलर माने देखुन केते बढ़िया लागु जे लाइट कलर रे केते सुंदर सुंदर दिजे साड़ी माने तापर देखमा इटा देखमा इटा उटे कम रेंज रे अछि एटा भी पंचमपल्ली 10500 मात्र 10500 टका देखुन पंचमपल्ली रो हाफ टिश्यू कलर देखुन केते सुंदर दिचे केते बढ़िया दिचे साड़ी एटा भी बहुत डिमांडिंग साड़ी आ बहुत लोग पचरोतले भी बहुत दिन हलान पंचमपल्ली देखो आज आपन बोले स्पेशल देखा हो जे जेतु सावित्री व्रत आके हो जे आपन मन नहीं पारबे आ एक्सक्लूसिव कलेक्शन ताकन ही मिलसी आ सब नोन नोड जे ले एटा तारा 12900 टका देखो पंचमपल्ली हाफ टिश्यू रे अछि एटा सब एटा आसबा 12200 टका 12200 टका देखो एटा हो जे आंचल एटा डबल शाइनिंग हो छै एटा डबल शाइनिंग देखो डबल कलर है एटा गुटे साइड स्काई रे पिंक अछि तारपर देखमा 12600 टका पड़ो ए देखो येलो कलर ऊपर अच्छा शाइनिंग देखो केते आउ जे पूरा बहुत ही बढ़िया लागु जे एटा पंचमपल्ली देखो 12600 आचल देखले तार बॉडी देखो बहुत ही पूरा फाइन दिसु देखो 12600 टका रे पंचमपल्ली रो हाफ टिश्यू एटा उटे बढ़िया डिजाइन अछि डिजाइन एटा 13000 पड़ो एटा होचे आंचल तार बॉडी देखो 13000 टका पड़वा देखो नवा डिजाइन अछि धड़ी माने देखो कि चिंदा प्रकार अछि हाफ टिश्यू रो पंचमपल्ली रो देखो आ एटा होचे ऑफिशियल पैटर्न रे अछि ऑफिशियल सेलिब्रिटी मानकर चॉइस रे देखो 9500 रेट भी देखो पूरा सस्ता अछि 9500 रे देखो हाफ टिश्यू रो पंचमपल्ली खुजु तुबे एतकी सस्ता रे एतकी बढ़िया क्वालिटी आपन माने काहे ना पान आ जेन लेवल रो कलेक्शन माने अछि पूरा घिनबार मन नथिले घिन नै देखो बढ़िया बढ़िया कलेक्शन ऑफिशियल पैटर्न रे भी अछि आपन माने नै पारबे तापर देखमा 12700 एटा लास्ट पीस अछि आ अछि ना पंचमपल्ली रो दुई तीन कलेक्शन ई वीडियो रे जेतकी देखा होछि आपन माने विजिट करबे आ भी कलेक्शन अछि इधर ब्लाउज पीस टा लाइट कलर रे अछि बहुत ही लाइट और डीप कॉम्बिनेशन रे अछि
आ बॉडी 12700 12700 टका देखुन इटा भी पंचम पल्ली आ पंचम पल्ली रो आजर वीडियो रो लास्ट कलेक्शन डिजाइनर अच्छे गुटे 12900 टका पड़बा 12900 टका पड़बा देखुन इटा ब्लाउज भी वर्क आसबा इते इटा होचे आंचल तार ब्लाउज ता देखे दमा इटा होचे ब्लाउज इटा तार ब्लाउज पीसटा देखुन बहुत बॉडीटा इटा सेल्फ कलर रे अछि इटा होचे सेल्फ कलर देखुन जे सेल्फ कलर बेले गुटे कलर ही आसपास सब एते धड़िया चल अलगा कलर ना से एटा गुटे कलर 12900 टका 12900 टका हाथी सवारी इटा हला पंचम पल्ली कलेक्शन तार पर देखमा हमें प्योर पाट हमर संबलपुरी प्योर पाट जेंति लाई जाना यासी ताकर दुकान ना सांची में रेडनु जेंटा कि पाटो साड़ी रो स्पेशलिस्ट क्वेश्चन देखुन पाटो साड़ी रो कलेक्शन यानी आरंभ कला इटा आसबा 15500 देखुन एता धड़ी भी गुटे नवा स्टेज अछि एरा होचे आंचल देखुन पूरा लाइट लागला भी जलु जे प्योर पाट रो लेवल ही अलगा आ बॉडी देखुन सॉफ्ट डिजाइन अछि देखुन केते बढ़िया सुंदर दिछे देखुन आ ता धड़ी देखुन पूरा नवा स्टेज अछि प्योर पाट रो अछि तार देखले जहाक पसंद लागो आपण माने बुकिंग करि पारबे तार पर देखमा पसापाली डिजाइन अछि जेंटा सॉफ्ट डिजाइन एटा देखमा आंचल इटा आसबा 14000 आ बॉडी देखुन 14000 टका देखुन सॉफ्ट डिजाइन रो प्योर पाट संग स्टॉक आउट ही जबा एटा वीडियो देखला मात्र कि जल्दी बुकिंग करबे ना तो आपण हफ्ते 2 हफ्ता अटकीबार पड़ा देखला मात्र कि ऑर्डर करबे ना तो स्टॉक संग संग सरी आसी एटा देखुन पिंक कलर अछि रानी कलर अछि ग्रीन कलर धड़ी आंचल एटा ला आंचल एटा भी 14000 आ बॉडी देखुन एटा भी देखुन 14000 टका देखुन प्योर पाट बहुत ही सुंदर लागु प्योर पाट देखुन एक्सक्लूसिव कलेक्शन एटा देखमा अलगा टाइप रो 45 कोटी रो टिके अपग्रेडेड मॉडल देखुन 45 कोटी रो अपग्रेडेड मॉडल 2025 रो अपग्रेडेड मॉडल एटा होचे परभा डिजाइन रे अछि आंचल देखुन परभा डिजाइन 17000 पड़ो 17000 टका देखुन आपण माने परचेस करि पाबे आ टिके डबल कलर टाइप अछि गुटे साइड गुटे कलर दिसुचे एटा देखुन छोट छोट प्रिंट रो यानी बहुत डिमांड एटा 15000 आसबा एटा होचे आंचल आंचल भी जंगली डिजाइन अछि आ बॉडी रे भी देखो बॉडीटा कॉफी कलर रे पिंक कलर अछि बहुत ही बढ़िया लागु जे छोट छोट प्रिंट ऊपर अछि 15000 एटा होचे 45 एटा ओरिजिनल 45 कोटी जेंटा जेंति तार में ट्रेडमार्क लागी जे 45 कोटी एटा सेटा 45 कोटीटा एटा होचे अच्छा 16000 टका आ बॉडी देखो 16000 टका देखो 45 कोटी प्योर पाटो ग्रीन कलर अच्छे रानी कलर धड़ी आंचल तार पर देखमा पेरे पेरे मॉडल अच्छे एरा भासिनिया कलेक्शन एटा आसबा 17000 टका देखुन पेरे पेरे मॉडल अच्छे देखुन भासिनिया कलेक्शन बिहागरिया ले जिन खोजुचन बेस्ट कलेक्शन टे प्योर पाटो ऊपर जिन मान बिना बाले चाहछन बुकिंग करून एटा देखमा सीढ़ी सबटा डिजाइन अच्छे सीढ़ी सबटा देखो 16800 टका देखुन सीढ़ी आंचल भी सीढ़ी सबटा आंचल रो कलर अलगा আছে बॉडी रो कलर अलगा আছে सीढ़ी सबटा रो भी 16800 टका देखुन आपण मन नहीं पारबे बहुत ही सुंदर दिसु जे तार पर देखमा सिंगल सबटा আছে आ केते बढ़िया नवा और यूनिक डिजाइन देखुन 2025 रो अपग्रेडेड मॉडल देखुन एटा 16500 टका देखुन पूरा बहुत ही सुंदर दिसु जे प्योर पाटो क्वालिटी लाउजी कलेक्शन ना जे भी पिनि दिबे पछरो तो किनो आलू बोल देखुन पूरा एक्सक्लूसिव न्यू कलेक्शन टिके अलगा कलेक्शन जे सब कोन टिके अलगा भी लागबा तार पर देखमा पोसापाली डिजाइन रोचे एटा भी एटा होचे आंचल मेहंदी कलर अछि मेहंदी कलर अछि एटा भी देखुन बहुत ही सुंदर दिसे जा देखुन फाइन क्वालिटी पाटो साड़ी माने देखुन इन द 16500 टका देखुन इन द क्वालिटी खोजु देबे आपण माने कहीं ना पान आ एटा देखुन धरियानु देखले ही पसंद कर देबे जेना लोके रखले भी देखुन कस्टमर बाची नै जिवे देखुन जार नजर रे पड़ी जेबा एटा 18300 टका देखले ही तार लेवल जना जे आंचल देखुन आ तार बॉडी देखुन कलर कॉम्बिनेशन बहुत ही बढ़िया अछि 18300 टका देखुन आपण माने नै पारबे पूरा एक्सक्लूसिव कलेक्शन अछि आज खास कलेक्शन भितर एटा भी गुटे आसबा देखुन पहला जिना सरबा जेन माने भी नेबे बुकिंग करून तार पर देखमा 18000 पड़बा एटा देखुन जंगल डिजाइन अछि आंचल आ बॉडी देखुन सॉफ्टा डिजाइन अछि देखुन तले ऊपर मझिनो अछि 3 लाइन सॉफ्टा अछि केते बढ़िया डिजाइन अछि रेट तो जानू चन तार पर देखुन नानी जन पिन्ही चन हे
শাড়িয়া লেকিন তার টিকে কলর অলগা আছে এটা কলর কম্বিনেশন অলগা আছে বাকি বাকি এক্সাক্ট এই শাড়িয়া এটার বহুত কলর আসবা এটা আঁচল উৎকল লক্ষ্মী শাড়ি 16,000 টাকা 16,000 টাকা পড়বা পিওর পাটর আছে নানি বি যেটা পিনিজন পিওর পাট উপরে আছে বহুত হি বঢ়িয়া লাগবা সুন্দর লাগবা দেখুন 16,000 টাকা পিনলা পরে দেখুন নানি যেন পিনিজন কি চিন্তা প্রকার লাগবা এই শাড়ির বি ডিমান্ড এতকে ভাই তার স্টক বি পুরে না দেখুন যেন মানে বি নেবা লাগি চাও ঠিক জলদি বুকিং করবে সব টিস্যু না পারবে তারপরে দেখমা এটা হচ্ছে হস্ত মুদ্রা আছে হস্ত মুদ্রা অরেঞ্জ কালার আছে পিওর পাট আর গ্রিন কালার ধড়ি আঁচল এটা আসবা 16,000 আঁচল দেখুন পরভা ডিজাইন আছে 16,000 টাকা পড়বা बहुत ही सुंदर और बहुत ही जबरदस्त दिशुचे हस्त मुद्रार शाढ़ी तारपर देखमा এটা पेरे पेरे मॉडल আছে এটা তার প্রাইস भी बहुत बढ़िया আছে এফোর্ডেবল প্রাইস আসবাগে এটা হচ্ছে আঁচল আতার বডি দেখুন बहुत ही सुंदर লাগুছে এটা দাম 14,200 মাত্র 14,200 টাকা দেখুন পিওর পাটর দেখুন পেরে পেরে কালেকশন দেখুন গমলা দেখুন কেটে গমলা মানে আছে কেতে সুন্দর দিচ্ছে তারপর দেখুন এটা বি গুটে ডিজাইনার কালেকশন আছে আর এটার বি প্রাইস বহুত বঢ়িয়া আছে এটা হলা আঁচল আর বডি দেখুন 15,000 পড় ডিজাইনার কালেকশন দেখুন কেতে বঢ়িয়া দেখুন ডিজাইনার কালেকশন করা আছে কেনা কাম করে সব কুঠিরে অলগা অলগা কাম সব তো চক্র মানকো এটা বি গুটে দেখি না পেরে পেরে মডেল তার অলগা কালার এটা গ্রিন কালার রয়েছে এই দেখুন আঁচল এটা হচ্ছে 15,000 আর বডি দেখুন 15,000 টাকা এটার কালেকশনের দাম যেটা পছন্দ আপনাকে যেন রেট লাগুছে আপনারা বুকিং করুন আপনারা দেখুছন সাঞ্চি মেড হ্যান্ডলুম ব্লু এক্সক্লুসিভ পাট শাড়ি এটা বি রস্ট কালারে আছে কপার সালফেট র বড় এটা গুলো ডবল ধড়ি টাইপ র আছে আর ধড়ি কম বি গুলো অলগ ডিজাইন আছে নোয়ার টাইপ র আছে দেখুন 15,500 দেখুন রস্ট কালার আছে বহুত হি সুন্দর দিচ্ছে দেখুন এই কালেকশন মানে রিয়ারেস্ট দেখবা লাগি মিলছে এটা বি গুটে ডিজাইনার কালেকশন আছে 17,500 এটা দেখুন 17,500 ডিজাইনার কালেকশন এটা দেখলে আঁচল আর বডি দেখুন কেতে বঢ়িয়া সুন্দর দিচ্ছে দেখুন আর শাইনিং দেখুন কেতে বঢ়িয়া হচ্ছে পুরা লাইট লাগে যে বলবে শাড়ির কেতে বঢ়িয়া কাম বি হইছে তারপরে এটা দেখুন 16,000 আছে বহুত হেভি ছোট ছোট আর বডি দেখুন 16,000 টাকারে বহুত হি সুন্দর লাগুছে নর্তকী মানে আছে তারপর দেখমা আমি ইয়াদে স্টার্ট হবে হাফ টিস্যু দেখুন সম্বলপুরি হাফ টিস্যু এটা আসবা 14,000 টাকারে দেখুন গঙ্গা যমুনা প্যাটার্ন রে আছে এটা দেখুন আঁচল রে তো এবিসিডি পুরা আছে আর বডি দেখুন এটা সেলিব্রিটি মানকর পছন্দ দেখুন হাফ টিস্যু কেতে বঢ়িয়া লাগুছে গঙ্গা যমুনা প্যাটার্ন আছে আর অলগা অলগা কালার আসবা দেখুন উপরে ইয়েলো আর তলে রেড কালার আছে বহুত হি সুন্দর লাগুছে যেন মানে মিনাবার লাই চাও 14,000 টাকা তার প্রাইস আছে তারপর দেখমা বহুত হি ফেমাস ডিজাইন মহুল বেটা শাড়ি না এটা পতর তোলা শাড়ি কে এটা হচ্ছে আঁচল আর তার 20,000 টাকা দেখুন হাফ টিস্যু আছে দেখুন পতর বেটা হাফ টিস্যু যেন মানে বি নেবে बहुत ही सुंदर लाଗୁছে দেখুন কেতে হেভি কাম হইছে আপন নি পারবে বহুত হি ফেমাস ডিজাইন আছে এটা পিচ কালার রে আছে 17,000 টাকা 17,000 টাকা পড়বা দেখুন হাফ টিস্যু পিচ কালার আছে হাফ টিস্যু র ধড়ি রে আর আঁচরে টিস্যু র কাম করা আছে সেদিন বেলা হাফ টিস্যু কহা যাচ্ছে তারপর দেখুন এটা দেখমা জঙ্গলি ডিজাইন মানে অ্যানিমাল প্যাটার্ন আছে আর বহুত হি সুন্দর লাগছে एक्चुअली ফার্স্ট টাইম দেখবার লাগি মিলুছে দেখুন জেন কালেকশন দেখুন সব নন ডিজাইন আঁচল দেখুন কেড়ে বড়িয়া গছর ডিজাইন আছে 22,000 টাকা পড়বা আর বডি দেখুন হাফ টিস্যু র কালেকশন 22,000 টাকা দেখুন বহুত হি অলগা লাগুছে এটা আর ধড়ি भी দেখুন অলগা প্যাটার্নে কাম করা আছে এটা ব্লাউজ भी ওয়ার্ক আছে এটা ব্লাউজ পিস রে ওয়ার্ক আসবা দিয়ে দেখি না মাটি দেখুন যেন মানে भी নেবা লাই চাও আপনাকে দেখে দিয়া দেখুন ব্লাউজ পিস রে भी ওয়ার্ক আসবা 22,000 টাকা ଆଉ ଯେନ୍ ମାନେ ଧରିଆ ନଛନ୍ ମଗାବାଲେ ବି ଚାହୁଁଛନ୍ ଆପଣ ମାନେ ପୁରା ଫଟୋ ଭିଡ଼ିଓ ମଗଲେ ବି ଆପଣଙ୍କୁ ଦିଆ ହେବା এটা জিনা পাটরে আছে জিনা পাট বহুত দিন বাদ দেখবা লে মিলা না রানী কলর আছে হাফ টিস্যু রে আছে হাফ টিস্যু দেখুন এটা হলা আঁচল 17,000 পড়ো হ্যাঁ বডি দেখুন 17,000 টাকা রে দেখুন রানী রে ব্লু কালার র বর্ডার রানী রে ব্লু কালার র বর্ডার বহুত হি সুন্দর লাগুছে হাফ টিস্যু তারপর দেখমা সবটা প্যাটার্ন রে বাঁধা ডিজাইন আছে দেখুন এটা আঁচল আর বডি দেখুন সবটারে বাঁধা প্যাটার্ন আছে বহুত হি সুন্দর লাগুছে এটা বি ইউনিক কালেকশন কলর দেখুন বহুত হি বড়িয়া লাগুছে 18,000 টাকা এটা হাফ টিস্যু ডিজাইন দেখুন তারপর দেখমা
এটা ওটা এক্সক্লুসিভ আছে রূপচক্র শাড়ি দেখুন হাফ টিস্যুর আছে ধড়ি আঁচল দেখুন খুঁজুবে কলেকশন খুঁজি আসবে কাহি না পান হলে সাঁচি মের হ্যান্ডলুম আপনার মানে পাইবে কলেকশন দেখুন এটা লাগলে আঁচল আর বডি দেখুন রূপচক্র শাড়ি রূপচক্র দেখুন কি চিন্তা প্রকার ডিজাইন করে সাবিত্রী ব্রত স্পেশাল এটা দেখুন তার ব্লাউজ পিস রে ওয়ার্ক আসবা এটা প্রাইসটা কানা কইলে কি এটা WhatsApp করবে এটা ডিটেল आपको दिया हबा जिनमें देखो नेबा ले चाहे आप WhatsApp रे फोटो पठाबे आपको पूरा डिटेल बता हबा तार पर देखमा फुल टिश्यू कलेक्शन मेरून कलर रे बहुत रेयर मिलसी संबलपुरी साड़ी रो जेंडा राजा बोला जासी देखो फुल टिश्यू तार पर कलेक्शन स्टार्ट हला एटा असबा 22000 अच्छा मात्र फुल टिश्यू रो कलेक्शन देखो 22000 टंका देखो मेरून कलर जे देखो बहुत ही सुंदर लागो देखो एटा टोटल बॉडी आंचल सब फुल टिश्यू रो এটা দেখমা এলিফ্যান্ট ডিজাইন রে আছে এটা ফুল টিস্যু দেখুন এলিফ্যান্ট ডিজাইন রে আছে আঁচলটা পরভা ডিজাইন 25000 টাকা আর বডিটা দেখুন 25000 টাকা পড়বা দেখুন বহুত বঢ়িয়া লাগুছে এনিমল হাতির ডিজাইন তারপর দেখুন এটা বি ফুল টিস্যু পেরে পেরে মডেল রে আছে এটার আঁচল বি বহুত বঢ়িয়া আছে সফটা ডিজাইন আছে ই ধড়ি মাছ ধড়ি আছে মাছ ধড়ি দেখুন আপন পাকু বি দেখে দেমি মাছ ধড়ি এটা হচ্ছে আঁচল 28000 টাকা পড়ো আর বডি দেখুন 28000 টাকা পড়বা বহুত সুন্দর লাগি দেখুন মাছ ধড়ি রে আছে পেরে পেরে মডেল রে আছে তারপর দেখমা এটা ওটা গ্রিন কালার রে আছে 22000 গ্রিন কালার আছে দেখুন 22000 টাকা আর কেতে সুন্দর দিচ্ছে দেখুন ফুল টিস্যুর বি কলেকশন দেখুন পুরা আপডেট কলেকশন সেদিন বিলে কইছি প্রত্যেক হপ্তাহ তাঙ্কর সন্ডে দিন ভিডিও দেখবে সব নয়া নয়া ডিজাইন ফ্রেশ কলেকশন দেখবা লে পাবে তাকন যেতকি কলেকশন আছে 100টা ভিডিও বনালে বিনাশরে হেলে আপন মানে তাক দোকান কে আইবে সব কলেকশন দেখি পারবে আমি তো ভিডিও রে লিমিটেড কলেকশন দেখাসু তারপর দেখমা এটা বি দেখুন টেরাকোটা ডিজাইন আছে ফুল টিস্যু আর তার ধড়ি আঁচল দেখুন কেতে বঢ়িয়া সুন্দর কালার আছে এটা দেখলে তার আঁচল 22000 আর তার বডি দেখুন 22000 টাকা দেখুন ফুল টিস্যু কেতে বঢ়িয়া ধড়ি আর বডি দেখুন বহুত ही সুন্দর লাগুছে ব্লাউজ ওয়ার্ক আছে কিন্তু দেখো গোটে তারপর দেখমা এটা কোণার্ক প্যাটার্ন রে দেখো কোণার্ক প্যাটার্ন আছে দেখুন ফুল টিস্যু এটা হি যেটা তার মানে ভাইরাল ডিজাইন দেখুন এটা দেখুন আঁচল পরভা ডিজাইন আছে কালার দেখুন শাড়ি এটা হচ্ছে ব্লাউজ ওয়ার্ক 27500 27500 টাকা দেখুন কোণার্কর শাড়ি যেটা কি তার মানে অ্যাওয়ার্ড উইনিং শাড়ি মানে এটা মানে দেখুন বহুত বঢ়িয়া লাগুছে কোণার্ক আর কালার বঢ়িয়া লাগে তার কালারটা বি ফুল টিস্যু রে আছে এটা দেখমা সিলভার কোটেড রে সিলভার কোটেড দেখুন ফুল টিস্যু এটা হচ্ছে আঁচল আঁচল দেখি জনে নিবা যেন আঁচল দেখুন বিহার দেখুন ডলি রে বুহি করে নৌচন দেখুন হাতি সবারি পুরা কনসেপ্ট वाला আঁচল এই যে আর বডি দেখুন 31000 পড়বা 31000 টাকা পড়বা দেখুন সিলভার কোটেড শাড়ি ফুল টিস্যু আছে দেখুন হাতি আর তার বডি সারা দেখুন কেতে কাম আছে যেন মানে মিনাবালে চলছন WhatsApp রে স্ক্রিনশট পঠাই আপন অনলাইন বি অর্ডর মগে পারবে কি না তো তাকে দোকান কে আসি করে বি নে পারবে তারপর দেখমা ধড়ি রে সফটা থেলাটা ফুল টিস্যু বহুত রিয়ার আছে আর তার ধড়ি বি দেখুন ইউনিক স্টাইল ধড়ি আছে 26500 এটা দেখুন আঁচল এটা তার ব্লাউজ পিস ওয়ার্ক বহুত বঢ়িয়া লাগুছে এটা দাম কেতে কইলে কি तो आज लास्ट कलेक्शन के आज लास्ट कलेक्शन कस्टमर भी बहुत सारा हो गए कस्टमर आ वीडियो भी हमें बनाबाटा पॉसिबल ही ना बा सेदिले बोल देखुन जेंटा भी देखाबार थिला जदी देखे ना पारे आपण माने ताका दुकान के विजिट करबे साड़ी আছে এটা আছে পক্ষীরাজ আর তার বডি দেখুন 33500 টাকা পড়বা এটা ফুল টিস্যু আছে कलेक्शन तो केतनी केते আছে लेकिन वीडियो तो जानू जन के रामो टाइम रो लिमिटेशन दिसी ताका दुकान भी कस्टमर बहुत सारा गेलन सेतिले सब कलेक्शन देखै नै आ जदी भी ताका दुकान के आसबे बेला आ भी सब कलेक्शन देखि पारबे आ जेन साड़ी माने आपन को पसंद लाइतिन सेरा आपन ऑनलाइन भी मगे पारबे ऑनलाइन जेन साड़ी पसंद ला स्क्रीनशॉट पठे एड्रेस पेमेंट देखि आपन माने ऑर्डर कर पारबे तो आइरा वीडियो आपन को केंदा ला कमेंट कोन जदी भला लाइक करू शेयर करू चैनल के पहला तो जिनरा सब्सक्राइब करू तो वीडियो एंड करमा फिर नेक्स्ट वीडियो जय मां समझ जोहार।